मानुचु मु तो गलार हार मु परम ब्रह्म मु परमेश्वर छड़ी के हुए कोटि अवतार जेन चिन्हि देउ छगाली ए तुम प्रेम प्रीति पाई गो आसी अछि धाए अरे दिहतर को बाट खोली चांद गोरिए विपिन लेखे बिचारी ननी लो हे ननी अरे कृष्ण बोले तो केते कृष्ण अछन लो ननी कृष्ण बोले विश्वास कर मांगा बोली छे अरे काका कृष्ण पिका कृष्ण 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 कोए कहा बसंत समय कृष्ण काको काको और पिको पिको मामू गो से काको कवि कैसन कृष्ण से पिको कवि कैसन कृष्ण हेले बसंत समय ऋतु कवि कैसन कृष्ण हेले कृष्ण बोल देले हम विश्वास कर मांगा मामू मामू गो अज्ञात कुड़ाशील सब आसन देव हेले ओ चिन्हा लुक के घर के डाकबो ना कि बास भी नहीं देबो गो मामू ये बुआ हमको चिन्हार बोलू छ ओ चिन्हा नहीं रे चिन्हा लुको मोर समधी के पचरा मोर समधी जानबे ननी लो हम गुडे कथाटे पचरमा जत खाय कहि पारबे ना बुझबो आगो बाबू हां हां ओकरे तो मु कथाटे पचराबे सुना कहि पारबो कि नहीं बोले छ दुईटा पचरा कहि पारबो दुईटा पचरा मोर गुरु के धरि के आई जे हां जा जा मोर गुरु के धरि के नहीं समझी सते क्या नाला बोले बाबा जा पचारो बोलु जो हेंता का ताहले पचरा वाला बने ओए जते जान जो सते हाय लो ननी अरे के पाए पड़िला नाग फसे प्रभु लंका देश लंका देश अरे के पाए पड़िला नाग फसे प्रभु लंका देश लंका देश बाबू गो हाँ हाँ जहारो कांदे को दंड पृथ्वी हुए खंड खंड जहारो कांदे को दंड पृथ्वी हुए खंड खंड सखी बंधा है बना गो फसे प्रभु लंका देश लंका देश एकी पाए पड़िला नाग फसे प्रभु लंका देश लंका देश बाबू गो हाँ हाँ सेना गो फास्त्र अस्त्र को क्या देना इंद्रजीत को सेना गो फास्त्र को क्या देना इंद्रजीत को पूर्वे रही तिला का हर पासे प्रभु लंका देश लंका देश एकी पाए पड़िला नाग फसे प्रभु लंका देश लंका देश बाबू गो हाँ हाँ आ तुम्ह परा प्रभुଙ୍କୁ से काढ़िला सर्वांग देश ए तुम्ह परा प्रभुଙ୍କୁ
হ্যাঁ যাহার কাঁধে কদণ্ড পৃথিবী হুয়ে খণ্ড খণ্ড বাবু গো মাই গো সে নাগ ফাঁস অস্ত্রকে কিଏ ଦେଇଥିଲା সে পূর্বরে কেন নেଥିଲା কাহার পাখে থিলা সেটা কহিদেলে যাই আমার ভঞ্জা বল মোর বিশ্বাস করু যে শুন তো হ্যাঁ। আমি এই সবু কথা কহবা লাগি নেই আসি নাই আসি আহা। আর নাই আসি বলে ফেরি যাও এটা কবা টিকে খুলি দিও খালি কবাট খুললামি হ্যাঁ। মুলহু নাই খুললাম কেনতা নে খুলব নাই খুলুম বাবু রে মাই ঘলে কাম বলি প্রশ্ন কলে বুঝি পারলু তা আ রামচন্দ্র ভগবান কা হেলা যে নাগ ফাঁসরে বন্ধন হইতিলে সে নাগ ফাঁসর ইন্দ্রজিতଙ୍କୁ କିଏ ଦେଇଥିଲା ତାଙ୍କୁ ପୂର୍ବ ଜନ୍ମରେ କିଏ ରଖିଥିଲା ବାବୁ ଟିକେ ବୁଝେଇକରି କହିଦେମା ଏଇଟା କେନର କଥା ଜାଣିଛ ବାବୁ ରେ ଆଗ ସମୁଦ୍ର ମନ୍ଥନ ହେଲା ଯେ କାଳେ ମାଇ ଗो ଅନେକ ଦ୍ରବ୍ୟ ଗୌତମ ଜାତ ହେଲେ ଆଗ ସମୁଦ୍ର ମନ୍ଥନ ହେଲା ଯେ କାଳେ ଅନେକ ଦ୍ରବ୍ୟ ତହୁ ଜାତ ହେଲେ ଆଗ ଅମୃତକୁ ଦେବେ ବାଣ୍ଟି ଖାଇଲେ ଐରାବତ ହସ୍ତି ଇନ୍ଦ୍ର ନେଲେ ଯେ ଲକ୍ଷ୍ମୀ କୁଟି ନାରାୟଣ ଆଗ ଚନ୍ଦ୍ର ଖୁଜେ ଶିବ ଧାରଣ କରିଲେ ଆଗ ଚନ୍ଦ୍ର ଖୁଜେ ଶିବ ଧାରଣ କରିଲେ ସଜনী গো এ ধন সুবর্ণ নেলে বরুণ সজনী গো এ ধন সুবর্ণ নেলে বরুণ যেতেবেলে সমুদ্র যেতেবেলে মন্থন কলে যেতেবেলে যেতে যেতে দ্রব্য বাহারা সবু দেবগণ মানে বান্টিকি নেই গলি নেই গলা বলে কাঁ হয়েছে জানিছ কাঁ হয়েছে যেন দৌড়ি বনেকরি যেন সমুদ্র মন্থি থিলে সে দৌড়ি বাসুকি হয়েছিলা হেলে কাঁ হয়েছে জানিছ আগ বাসুকির পত্নী মনসা জানার বিচার কলা সে হৃদ মধ্যনা মো পতিকু নেই বাঁধিলে পর্বতে আর জলে টানিলে দেবাসুর সমস্তে যে কিছু বিত দেলে নাই আগ ন দেবা হিতুগ প্রতিশোধ নেবি বলি সে তো নাগ ফাঁস তিয়ারি লাগো সদনে অতি যত্নে রখিলা নাগ ফাঁস তিয়ারি লাগো সদনে অতি যত্নে রখিলা যেতেবেলে সে মনসা যেতেবেলে নাগ ফাঁস তৈয়ার করিকি যেতে যত্নে রখিছা তার কাଣା হয়েছে জানিছ আগ সত্য অন্তে গোত্রে তো আগত আর রাবণর পুত্র সে ইন্দ্রজিত বাবুরে সত্য পড়ে গলা আমার ত্রেতা যুগ আসিগলা রাবণঙ্কর পুত্র হচ্ছেন কিয়ে ইন্দ্রজিত হ্যাঁ হ্যাঁ আগ বাসুকীর ঝিও নাম প্রমিলা আর ইন্দ্রজিত তাঙ্কু বিবাহ কলা যে যৌতুক ভাবরে জানা আগ মনসা গাণী গো নাগ ভাসর মাই গো মনসা গাণী গো নাগ ভাসর এসে তো ইন্দ্রজিত হস্তে দেলা রে ছইলা কথায় তাঙ্কু কহিলা ইন্দ্রজিত হস্তে দেলা গো ছইলা কথায় তাঙ্কু কহিলা से इंद्रजित क्या कर जानिच बासुकीर झील नाम प्रमिला इंद्रजित तांकु विवाह कला जे যৌতুক भाव जान से मनसा आनी नाग फाँसर इंद्रजित हस्तरे देइथिली जेतले देला परे बाबू रे से ही इंद्रजित को गोटे कथाटी कहीदिले बाबू क्या बोलते जानिछ आग यही महासुर जत्रा रखिथिब विष्णु संग दिने युद्ध हईब आरे प्रहारीबु बाबू यही स्वर नीचे बंधा हेबे से चक्रधर जे तेणु बंधा हेली धना आगो विश्वास थिले गो जाइन देखिब आगो विश्वास थिले मैं जाइन देखिब जग वशिष्ठ रामायण गो सोये पद जोड़िले विपिना पद जोड़िले विपिन गो सोये पद जोड़िले विपिना
ପଚାରିଥିଲା ହେ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର କହିଦେଲି ତମର କବାଟ ଟିକେ ଖୋଲି ଦିଅ କବାଟ ଖୋଲିଦମ ହଁ କବାଟ ନାଇଁ ଖୋଲୁଙ୍ଗ ତମର ଘରକେ ଫେରି ଯିବ ବାବୁରେ ଏ ବାବୁ କାଣା ହେଇছে জানিছ আরে গুটে হাতে নেই বাজে তালিরে মোর সরমলি আর তেতেল পত্র কেনে হেবা খলি তুমি যেটা পচরিছিল আমি বি গুটে তমকে হেন্দা পচরাম নে গামা বরে কেন্দা পত্র दिया के दिया और दिया